के अवतरण करा दिहले तो गंगा के अवतरण से ही गंगा जल के द्वारा ही उनके जब पूर्वज पानी खातिर के गंगा जल खातिर के तरसत रहले वो प्राप्त करौले आ प्राप्त करौले के बाद उनके मुक्ति करौले। जय हो। तो चाहे जैसे करे उनमें विशेष रहे खाली राजा भागीरथ के अपन पुण्य हमने के पूजा करी ले। पूजा के का मतलब होला? वो पूजा में 2 गो अक्षर बा पय और ज दोनों के मतलब होला पकारो पाप नाशना जकारो जन्म विच्छेद। मने ऐसन कर्म पकारो पाप नाशना मने ऐसन कर्म जौने से पाप के नाश हो जा, जकारो जन्म विच्छेद यानी जन्म मरण के गति से मुक्ति मिली जा, विच्छेद हो जाए। वही के ई प्राप्ति के खातिर के जौन कर्म कइल जाला वही के कहल जाला पूजा। जय हो जय हो। पूजा वो चीज हो कि जो आवागमन से मुक्त करा दे, है ना? प्रेम से बोल दे वीर हनुमान की जय। ता पूजा करी गति मुक्ति मिली, पुण्य कर्म इकट्ठा होई। पूजा से हमनी के का करी ले? खाली पुण्य कर्म इकट्ठा करी ले, एठो गठरी बनाई ले, वही से पावर संचित होला। उहे पुण्य कर्म हमनी के मुक्ति के मार्ग के द्वार खोलला। उहे पुण्य कर्म जब ये मृत लोग के धरती से छोड़ के जीवात्मा जाला तो उचित स्थान जैसन हम कर्म कैले रहेली, जितना पुण्य कर्म इकट्ठा कैले बानी ओकरे हिसाब से वो स्थान प्राप्ति होला हमनी के। जय हो। है ना? हमार मने जो मुख्य कहना बा सार तत्व बा ओकर एक तरह मतलब बा कि माई हे पुरुष वर्ग के अंदर एक के पावर बा, खाली एक ठो पावर बा। ई पुरुष वर्ग खाली एक घर सुधार दे सकेला, खाली आपन घर बा सुधार ले तो ढेर बा। लेकिन महतारी और बहन के अंदर 2 घर के पावर बा। उ 2 घर बनावे के पावर रखेली। विवाह के पहले जब बाबूजी के घर में रहेली तो बाबूजी के घर संस्कार पाके बाबूजी के घर के चलावे के सुदृढ़ रखे के बाबूजी के घर बनावे के पावर रखेली। आ जब वही से निकल के अपने ससुराल में आवेली, पति देवता के घर में आवेली, तो वही जैसे उनकर एक घर के बनौले के जिम्मेदारी स्टार्ट हो जाला, शुरू हो जाला। तो रौरे हाथे में 2 घर के पावर बाटे बनावे के, लेकिन पुरुष के हाथे में खाली एक घर के बनावे के पावर बा। ऐसे रौरे पाछन से निवेदन बा, हाथ जोड़ के विनती बा कि रौरे पाछन सही दिशा में चली, है ना? रौरे जे के मानत होखी, जे के समझत होखी, वही के 2 मिनट 5 मिनट बैठ के आराधना करी। ऐसे राउर भी बनी। और दूसरा बात, आवे वाला पीढ़ी जौन बा वो पीढ़ी के अपने साथ में बैठावे के, अनुसरण करावे के सिखाई, ताकि उहो सीखे, है ना? उ सीखी तबे रौरी इज्जत करी। अगर नहीं सीखी, दिन भर सिनेमा देखी, टेलीविजन देखी, मोबाइल देखी, तो जितना घटना होता वो का एक दिन रौरही पर प्रयोग करे के जरूर प्रयास करी। जय हो। ठीक ना? अच्छा सिखाए तो अच्छा होई, बाउर सिखाए तो बाउर होई। हालांकि हमें अच्छा चीज भी मिलेला, लेकिन जनता बनी हम एक दिन कहल रहनी कि अच्छाई के प्रचार बहुत कम होला और बुराई के प्रचार बड़ा तेजी से होला। अच्छाई कम ग्रहण जीव करेला, लेकिन बुराई के ग्रहण बड़ा तेजी से करेला। यही भक्ति के पक्ष पर एगो चर्चा रखा था निरौर पाचन के बीच में। महाभारत काल के घटना हो। हालांकि महाभारत काल के कथा के संबंध में एगो बहुत बड़हन भ्रांति बा। भ्रांति ई बा कि लोग कहेला कि रामायण पढ़ल बढ़िया है, लेकिन महाभारत पढ़ल बढ़िया नहीं है। काहे? आता लगातार महाभारत पढ़ल जाए तो झगड़ा हो जाला, ओकर प्रभाव कहीं न कहीं पड़ जाला। लेकिन हमार जो अनुभव बा अब तक के, ये अनुभव ये कहेला कि कहीं कहीं ऐसा स्थिति आ गई बा महाभारत काल में कि रामायण से भी ज्यादा गहरा ज्ञान महाभारत में छिपावल गई बा, है ना? हमनी के खोजने की आवश्यकता बा।
हमरे लायक चीज कहाँ बा ई जनने की आवश्यकता बा। लेकिन अगर पढ़तानी आ वो हमें भावनात्मक रूप से रौरे डूबी गईली कि फलाने कहीं नाई चाहत रहे काहे बाण चला के मरले काहे हे तो कहीं जब यह तरह के द्वंद्व में फंसी जाए तो वही जैसे मनोवृत्ति गड़बड़ हो जाए और अपन प्रभाव छोड़े लगी। लेकिन एमे ज्ञान का बा, एमे हमरे जीवन में धारण करे लायक चीज का बा। जब एक खोज क के रौरे पढ़ल शुरू करब तो रौरे के आगे बढ़ावल शुरू कर दी, है ना। अब महाभारत काल के ज्ञान के चर्चा हो गई तो तनिका सा रौरे के दो बात में बताई कि एक हाली वैसे तो रौरे पहचान जानता नहीं कि युधिष्ठिर महाराज के ई घोषणा रहे कि धर्म युद्ध करे के बा। आया धर्म युद्ध में यह धर्म युद्ध में सत्य के पक्ष लेके अपन पक्ष मजबूत करे के बा, परिणाम चाहे जबन होखे। यही महाभारत के युद्ध में अर्जुन के ई सोचबा कि हमरे गांडीव धनुष के और हमरे भैया युधिष्ठिर के अर्थात धर्मराज के जे अवहेलना कदी, जे निंदा कदी गांडीव धनुष के आ धर्मराज के जे खून बहवा देई उनके हम जिंदा नहीं छोड़ो। ई केकर प्रतिज्ञा है? अर्जुन के। बात पर बात कोनो आई जनता बानी, जीवन है तो हजार बात निकलत रहेला। गलती वही से होला जे ज्यादा बोलेला, फेस वही के लागेला जे तेज चलेला चाहे दौड़ेला। अचानक गांडी के ऊपर कोनो शब्द निकल गई युधिष्ठिर के, और युधिष्ठिर के बतिया सुन रहे अर्जुन कुपित हो गई, कहना कि हमारे भाई होके हमरे गांडी का निंदा कर दी हले तो बिना मरले अपने प्रतिज्ञा के रखौले हम छोड़ब नहीं। बाण चढ़ा लिहले गांडी पर, हल्ला कर दिया कि जा लोगन कही दा लोगन युधिष्ठिर भैया से धर्मराज जी से कि हम अपने प्रतिज्ञा के अनुरूप उनके आज मार देव छोड़ब नहीं। एगो प्रतिज्ञा रखावे खातिर के एगो भाई के बध भगवान कृष्ण जान गई रही बतिया। वो प्रतिज्ञा कैले बना महाभारत के युद्ध में कि जौले हम रहब तोले अपने से पहले पांचों पांडव में से केहू को मरे नहीं देवे। अब समस्या ई हो गई कि केकर प्रतिज्ञा रही, भगवान के प्रतिज्ञा रही कि अर्जुन के प्रतिज्ञा रही। भगवान कहले बना कि अपने से पहले 5 जने के मरे नहीं देवे। अर्जुन कहला कि हम हमारे गांडी का निंदा भइल बा त आज के डेट में हम युधिष्ठिर के मार देवे। तो भगवान के रहत में एक जरे कम हो जाई है, प्रतिज्ञा के कर रखावल जाए भक्त के कि भगवान के। समस्या खड़ा हो गई। अर्जुन के बात जान गई ना भगवान कृष्ण धावल अइले, कहले अर्जुन का बात है, काहे चेहरा क्रोध से तमतमाइल बा। अर्जुन बता दी हले, आई हो कह दी हले कि अब प्रतिज्ञा कैले बानी ते अपने भैया धर्मराज के हम मार देबे, हत्या कर देगा। कहला एकदम मार देबे, मनबो नहीं। कहला कि नहीं। तो भगवान कहला कि ठीक करता बा। उनके नहीं कहल चाहत रहल है तरह मारो, निश्चित रूप से मारो। क्षत्रिय अपन प्रतिज्ञा की अवहेलना नहीं करला, अपने प्रतिज्ञा के जरूर रखावेला। अर्जुन कहना रे इहो कहत न मारे के तो इनकर प्रतिज्ञा के का हुई। अभी नहीं सोचते रहना तो भगवान कहले कृष्ण लेकिन मरले के तरीका बदल दा, जेतर हम मारे के कहता नहीं हो तर से मारो। अर्जुन कहला के तर से मारी, तो कहला कि आध्यात्मिक रूप से मारा इनके। कहला तरीका बताई। अर्जुन कहला अपने भैया के खाली रे कही दो, नाम धक रे कही दो, बोला दो तार भैया मर जाई है। कितना पतला ज्ञान बा, कितना महीन ज्ञान बा कि जह दिन छोट भाई अपने बड़ भाई के नाम बोला के, नाम ध के बोला देला, रे कही देला, फलनवा रे कही देला, गाड़ी दे देला, वही दिन बड़ भाई के मृत्यु हो जाला। सोची कि कितना गहरा चीज भाई। ओ जय अर्जुन वह कैले
जब रे कही दिहले नाम धक रे कही का बोला दिहले भगवान अपन चेहरा भगवान के चेहरा उदास हो गई, अर्जुनों का चेहरा उदास हो गई कि आध्यात्मिक रूप से हम अपने भाई के हत्या तक कहिए दिहली। भगवान कहला कि अब अर्जुन अब तक के प्रायश्चित करे पड़ी, तू अपने भाई के हत्या कैले बड़ा। अर्जुन कहला कि कैसे, जब हत्या करे के तरीका तू बतौल भगवान, तब प्रायश्चित करे के भी तरीका तू ही बताबो। भगवान कहला कि अपने वीरता के बड़ाई, आपन बड़ाई पूरा राज्य में घूम घूम जो तो कह सुनाब लोगन के, मने आपन बड़ाई अपन ये कह शुरू कर दो। प्रायश्चित के तरीका का बा कि जब तोहार निंदा होई वही से तोहार प्रायश्चित समाप्त हो जाई। अर्जुन अपन बड़ाई अपन ये मुँह जोतल शुरू कर दिहले। आ भगवान कहला कि जहिया अपन बड़ाई अपन ये शुरू कर देब जोतल, वही दिन तो हम मर जाइब। मृत्यु के बदला मृत्यु होला, है ना। जे मृत्यु दंड देला दूसरे के अदालत में, जब अदालत हो मृत्यु दंड दियाला कि नहीं दियाला 302 के तहत, तो मृत्यु के बदला मृत्यु होला। भगवान कहला कि जब तू अपने भैया के मरले बाड़ा तो तोहरो तो सजा मृत्यु दंड ही हो। आ ई मृत्यु दंड तहके कैसे मिली आध्यात्मिक रूप से, आते अपन बड़ाई अपन ये शुरू कर दो। एकर मतलब यह संसार में, यह समाज में जी अपन बड़ाई अपने करत होला, उ मरल होला, उ जिंदा होइबे नहीं करला। प्रेम से बोल देवी हनुमान की जय हो, संत भगवान की जय हो, गुरुदेव भगवान की जय हो। कबही नहीं कहे के चाहिए हम हई कार कैली। अरे केहू रहल जे हमके लायक समझलस तो हमसे करवा दिहलस। ये शरीर पौले के यह बढ़िया काम बा कि उ काम हमसे करवा दिहलस। जय हो। एक सौभाग्य माने के चाहिए। बात तो बहुत कुछ बा, लेकिन उना अच्छा दिन हो गई, 6वां दिन है, वो आनंद नहीं मिलल हमके कि बोरिंग के पानी मशीन स्टार्ट कर जा, बोरिंग के पानी के तरह से और उगिलाए और